तजी ज्‍योज्‍यो, कतै पृथ्‍वी ज्‍योसे नाइ त आभिनी य्‍हाङला नाना बारेरी। तिल्‍दा आत भिजी पृथ्‍वीसे, खुसीसे तलान भिजी। राजेशला आङा हिन्‍ना राजेशला। आखिर य्‍हाङएनोन व्‍यापारी म्‍हिनोन हिन्‍ना। थेरी भिसम नाना ब्‍याह पक्‍का तजी आहिनम ज्‍योज्‍यो। दारेम च्‍योल्‍लान दिमनाम स्‍होगिला ज्‍योज्‍यो। आङा, ङाइ ब्‍याह लबा हिन्‍सम उइमान लसी जिन्‍सेला। एन्‍ना मायारी आज्‍यबा तला भिदासी। एन्‍गला मायादा जिदासी ङाइ ब्‍याहनोन आलजी। दाते चु धुइरी धोकादासी ब्‍याह लइ भिमम चु ता आखम। ज्‍योज्‍यो, ह्राङला ल्‍हानान सेम सोहाना लबा ह्रङ्‌ला ङाइ माफ पाउला। तजी आङा, चु तामदा चुरीन ख्‍लागे। सिद्धान्त। तेला ज्‍योज्‍यो। आरे ल्‍हामान खम्‍ला य्‍हाङदा। ए ह्रिसी देसे आरे एनीगदे। खै ज्‍योज्‍यो, ङा खाल्‍दा तेल भिसै। दोःसी तिन ज्‍योज्‍योसे य्‍हाङला तामै आङ्‌यान्‍मुला। ए आदिसे खदासी जदा बाबी भिसै ङा बोमखाबम आरेबा मुबा नि। चुनी अति ताजी ज्‍योज्‍यो, चुसेले नै हेपब लजी भिसम रोला अंश छुटब लसी पिन्‍गो। थेह्रङ् भिसी आतले, य्‍हाङ ढिक्‍सी चितोःला। फेबारी निन्‍सम फेसी पिन्‍गो। नाना, ह्राङला भ्‍याम पृथ्‍वीरीन ताइला मुला, ह्राङ मी कत्ते खुसी मुल्‍ला ला है। ह्राङला भ्‍यारी हालाला ङ्‌योइसीदा मुला। ब्‍याहला छिनफानम तबा आरे, दातेन निम्‍तोःला तिल्‍दा हतार। यदि एदा हतार तसम एनोन ब्‍याह लउ। ङालाम पालोन हाबान आरे, पालो हासैन हालत थादेन आपिन। नमस्कार साउजी, नमस्कार। ठिकै छ, हल्काफुल्का चलेको छ। साउजीहरूले माया मार्नुभयो अब? ए हजुर, भन्नुहोस् न। ए, लोकेश्वर 100 पिस? भइहाल्छ नि। अनि व्हाइट तारा पनि 100 पिस? हुन्छ। अनि शाक्यमुनि पनि? कति? 100 पिस? हुन्छ, हुन्छ। ए, मेडिसिन पनि? हुन्छ। अनि साउजी, साउजीसँग त पैसा माग्ने इच्छा नै थिएन, तर के गर्नु साउजी, मजदुरहरूले धेरै टेन्सन दिइरहेछ। यसपालि चाहिँ केही पैसा अगाडि पठाउनुहोस् ल साउजी। ल ल, भइहाल्छ नि। ओके भाइ। ज्‍योज्‍यो, पिर आलागो दन्‍से, आखिरी ह्राङला थेन म्‍हिला छुट्टन हो। य्‍हाङदा आयोबा तेला मुला र। होस्‍तासे ह्राङला नाना बुरिङ मुसम आइसे चित्त दुःख लबारी आतगेला ज्‍योज्‍यो। आले, तिनी ङादा विश्‍वास तजी कि नाना ङाचा ह्राङलान ततोःबुली। तर एदा भन्‍दा लामा माया ङाइ मालतीदा लमु। मालतीदा माया लतासी ङादा तिले याङ्जी? सिरिफ थेसे ङादा चोट पिन्‍जी, चोट। सिरिफ एकचोटि थेसे ङादा भिन्‍सम थे केटादेन ङाइ ब्‍याह लसी पिन्‍सम। तर आले य्‍हाङदा तिल्‍दा आभिजी, तिल्‍दा? ठिकन मुला ज्‍योज्‍यो। भाइटिका आलबा मध्येरी लाखौरी य्‍हाङनोन मुला। होस्‍तासी चु भाइटिका भिबा य्‍हाङला लागिरी खाइमै नै आखखै। सम्झब तइ कि ङाला खालै नाना आङा आरे। खालैला याग्‍यामसे ङाइ टिका थान्‍बा आरेबा ह्रो तरी। तिग तजी ज्‍योज्‍यो, कतै पृथ्‍वी ज्‍योसे नाइ त आभिनी य्‍हाङला नाना बारेरी। तिल्‍दा आत भिजी पृथ्‍वीसे, खुसीसे तलान भिजी। राजेशला आङा हिन्‍ना राजेशला। आखिर य्‍हाङएनोन व्‍यापारी म्‍हिनोन हिन्‍ना। थेरी भिसम नाना ब्‍याह पक्‍का तजी आहिनम ज्‍योज्‍यो। दारेम च्‍योल्‍लान दिमनाम स्‍होगिला ज्‍योज्‍यो। आङा, ङाइ ब्‍याह लबा हिन्‍सम उइमान लसी जिन्‍सेला। एन्‍ना मायारी आज्‍यबा तला भिदासी। एन्‍गला मायादा जिदासी ङाइ ब्‍याहनोन आलजी। दाते चु धुइरी धोकादासी ब्‍याह लइ भिमम चु ता आखम। ज्‍योज्‍यो, ह्राङला ल्‍हानान सेम सहना लबा मुला, ङाइ माफ पाउला। तजी आङा, चु तामदा चुरीन ख्‍लागे। सिद्धान्त। तेला ज्‍योज्‍यो। आरे ल्‍हामान खम्‍ला य्‍हाङदा। ए ह्रिसी ह्रेसे आरे एनीगदे। खै ज्‍योज्‍यो, ङा खाल्‍दा तेल भिसै। दोःसी तेन ज्‍योज्‍योसे य्‍हाङला तामै आङ्‌यान्‍मुला। थे आपिस खतासी जता भाबी भिसै ङा बोमखबाम आरेबा मुबा नि। चुनी अति तजी ज्‍योज्‍यो, चुसेलेनै हेपब लजी भिसम रोला अंश छुटब लसी पिन्‍गो। थेह्रङ् भिसी आतले, य्‍हाङ ढिक्‍सी चितोःला। फेबारी निन्‍सम फेसी पिन्‍गो। गोजी, थेसे लाङ्बा एसे 50,000। बरु एला खुइदा पैसा रिपरी पुइगोले। थेला ज्‍योज्‍यो चा। आपिन्‍जी भिसम खुइतान तो। खोजी आहिनोम? गोजी कि आगोजी? च्‍यागो। दोःसी ङाइ पाङ्बा भिला दोःसी। एला खुइसे ङादा साइला दोःसी। ङाइ पाङ्बा आभिउ। गोजी? ठीक मुला। जसरी तसै ङाइ 50,000 म्‍हाइला। म्‍हाइला। ङ्‌यान्‍गो, च्‍यागो, एला खुइ काचम ङादा साइला। एला खुइ ठीक आरे, एदा था मुला कि आरे? त्यसै लमा ङा निजी या। सरी पदमबहादुरजी, म तपाईँलाई सामान पठाउन सक्दिनँ, किनकि मेरो पहिलाको सामानको पैसा पठाउनुहोस्, त्यसपछि म तपाईँलाई फोन गरौँला। Okay, by. ए ज्‍योज्‍यो। सुन्तली, खालाङ निसी खबा? ज्‍योज्‍यो च्‍यागोले, थोबो दोइ कि तबासे पसलरी निसी मान भसी खबा। लामा अदोब तामगदे क्‍लाङ्सी भ्रला आम, आसुगोम थोबो। ल छिट दिम निउ, ङा क्‍याम्‍सङ निसी खला। तला ज्‍योज्‍यो। हेलो, फङ्गु। थाङ्गु नोङ्जी। तिले थाङ्गु नोङ्जी चु? चु थाङ्गु नोङ्जी लाखौँ टोदा लाखौँ। हाँ। पेमाइ लसी नोङ्जी। चु पेमला। खेल तबा ह्रङ्‌ला पेमला। तिल्‍दा भिसम जम्‍मान गे थे था मुला। ङ्‌यान्‍गो सिद्धान्त। तिनी ह्रान्‍दे तीन धोना पेमला जे चट। मालती, ङादा जसरी तसै 50,000 तोजी, 50,000। खालाङसे भसी चुह्रङ्बा तोला पैसा? दाते सोबक लायना आरे य्‍हाङला। तिले भिबा एसे चुह्रङ्बा? जसरीन तोजी ङादा। एला जेत्ता रिसिन तसै सापर लसै पनि तोजी। पैसा वाल्ला भिसी ब्‍याह लबम ह्रीबा खाल्‍ला गढीम। ह्राङला खेप्‍बाला इच्छा पूरा लबारी जाबो 50,000 पैसा म्‍हायाखम। तिले भिबा चुह्रङ्बा ह्राङसे? ङाइ जेत्ता पैसा ह्रीसी भतोःबा? चु तबारी आखम। पृथ्वी ज्‍योज्‍यो ताङ्‍बा आरे। ओम विश्‍वासैन आल ङादा। भआखम ङा ढेबा सेबा ह्रीसी भबारी। तिले भिजी एसे? एदा नाबारी आखम, चबा पिन्‍बारी आखम, निउ एला माइती दिमरी। मालती, आङा, तिल्‍दा फोन लबा? ठिकन मुला ङादाम। पैसा दोब्रो आङा? कति दोबा? तला मले। दुःख ङादै लागब तमुला। तिल्‍दा कि ह्राङला आङा हिन्‍ना। म्‍हिला दिमरी दुःख याङम ह्रङ्‌बाम ङादै दुःख लागब तमुला। तला मले आङा, ङाइ दिमरीन सबारी खला। तला, तला। खालङ तामासेन मुसै एला ज्‍योतला सम्‍पत्ति चुङ्सी तसै ङाला इच्छा पूरा लतोःला। ह्राङ तिल्‍दा चुह्रङ्बा तोला निष्ठुरी तबा, पैसारी तिल्‍दा बिगब तबा, चुह्रङ् थालौ। लिच्‍छा चिबा बेला खला। पैसाला चुदे तागत तमुला कि एदा तिल्‍दा था? ज्‍योज्‍यो। थुक्‍क नागी ए जतिन बाङसे आदा जिनम ए खाइमा सुधर तसे। जितेन! ज्‍योज्‍यो, ह्राङदा अचानक तिनी तिला तजी? तिनी ह्रान्‍दे एला सुङग्‍यामसे खाइमै ज्‍योज्‍यो भिबा शब्द आथेगै। एसे लसी बेइज्‍जत तमुला ङाला। ङाला म्‍हेन्‍दो ह्रङ्‌बा आङादा मिख्‍ली मिन्‍मुला मिख्‍ली पेःमासे। तिल्‍लाजी य्‍हाङला दिङला टुक्रादा थेला ङाइ काङ या क्‍युइसी पिन्‍ना। थेला सोचब तमुला थेसे य्‍हाङ खम्‍गे भिसम एक छिनरी जिन्‍लाबा थेदा। अरू तामदा तिले था आरे। ङाला आङाला लीरी न्‍यइबा तोजी न्‍यइबा। ङाइ लसी ह्राङला आङासे ल्‍हानान दुःख याङ्जी। थेसे जिन्दगीरी म्राङ्बा य्‍हाङला खानदानीला चुनौती। ए ह्रङ्‌बा अलच्छिनला ली च्‍यामा खाइमै ङाला गेत सफा आतला। एनी। पेमा, जैलेन एसे ङादा चुह्रङ्बा आज्‍यबा व्यवहार तिग्‍दा लबा? एसे म्‍लेःची, प्रेनोन सोला प्रेनोन सिला भिसीन बाचा कसम चबा? ख्‍लागो एला बाचा कसमला ताम। तिलो चु, चु तिल लबा ङाला आङादा? ह्राङदा ङाला आङा तोबारी पिन्‍बा हिन्‍ना? आइदा चुस लबारी पेत्‍पा हाबा चु ङाला दिमला मामुला हिन्‍ना। दिमला मामुला भिदासी एसे ङाला आङादा दुःख पिन्‍आम्‍याङ्। एनीगदे बिचरी ताम पाङ्‌बारी कुनै पनि अधिकार आरे। चुह्रङ् आलउ। ख्‍लासी पिन्‍गो। थेला तर्फग्‍यामसे ङाइ माफ ह्रीला। थेःजी एसे गाते माया लबा दिम ह्राङला ह्रेम्‍बाला ङाला आङासे। ए ह्रङ्‌बा कुलङ्गरसे जतिन दुःख पिन्‍सैनोन आखिर माया लबारी मी आख्‍लाजी नि ङाला आङासे। भ्रउ आङा दिमरी। आहिन ज्‍योज्‍यो, गिक चेलीसे ह्राङला माइतला लागिरी ह्राङला दिम खाइमै ख्‍लाबारी आङ्‌यान्‍बा। बिन्‍ती मुला, ह्राङ फेप्‍खो। ङाला दिमला समस्या ङाइनोन सुझाव लला। ठीक मुला, दाते ङनी निला। दोःसी दोःसीनोन ङाला आङादा चुह्रङ्नोन लजी भिसम एदा ङन्‍से मा भिदासी ख्‍लासेला आरे। भ्रउ आङा। ओके पृथ्वीजी, तपाईँको थानका 100 पिस मलाई तयार गरेर पठाइदिनु पर्‍यो। हुन्छ शीतलजी, 2 महिनाभित्रमा तपाईँले पाउनुहुन्छ। ओके। ल, यो 5 लाखको चेक लिनुहोस्। अरू पैसा पछि पठाइदिउँला। हुन्छ। Thank you. अरू पेमेन्ट ठिक छ, होइन? सबै ठिक छ। सब ठिक छ। जितेन, सिद्धान्त, तिनीलदेन आङा तिल्‍दा आखजी? टिका थान्‍बा बेला य्‍हाङला तसी जिन्‍जी। कतै अप्ठ्यारोरीम आतजी, आनाम भिसम चुदे धुइरीम धोका बेल्‍मी तजी। हो ज्‍योज्‍यो, फोनै आलनी थेसे तिनी। ल, भाइटिकाला समय पनि जिन्‍गे धम्‍जी। एनीगदे टिबा हिन्‍ना लौ, ङा तिनी किन्‍बा निगे। एला खुइदा भाइटिका थान्‍बारी माइतिरी आपुइगो। तिल्‍दा भिसम पृथ्वीसे एदा पैसा पिन्‍मुबा। हिन्‍ना पेमा ज्‍योज्‍यो, ठीक हिन्‍ना। माइतिरी आपुइगो, य्‍हाङला जाङगे ज्‍योसे पाङ्बा ठीक हिन्‍ना। ए थुङ्से? थुङ्ला। ठीक भिजी एसे, ठीक भिजी। हिन्‍ना यार, ओर्से आङासे रुङ्सी तिम मुन्‍दला। हिन्‍ना यार, आङासे भाइटिका लबारी फुस तिम मुन्‍दला, भ्रउ केटागदे। या, या, भ्र, भ्र, भ्र। गोजी आइनम? ठीक मुला। एदा चाहिँ आरक थुङ्बारी पैसा मुबा? ङाच्‍छा त माइतिरी निबारी टिका थान्‍बा पैसा आरेबा? तिल्‍दा निबा माइतरी? निआतो माइत साइत। आखिरी एला ज्‍योज्‍योसे आङा मादा तिला पिन्‍खम्‍जी? थे पृथ्वी चुरी खसै पनि भाइटिका लापु ङाइ थेदा। आङा, ङनी रुङ्बाला रुङ्बान तन्‍ना लजी नि। तिनी भाइटिका बिथारे आङा, पेमा, आङादा तिल्‍दा आपुइखबा? थेदा पुइसै ङाइ। आखिरी एला आङै आहिन थे। अर्गुला आङाला याग्‍याम तिग थान्‍बारी एदा पेबा आखमुला? ज्‍योज्‍यो, ए एना फेप्‍गो। ह्राङसे आम्‍लेःगो कि पेमा ङाला खेप्‍बा भिसी। चाहे थेसे साइगै, तोगै, साफ लबारी ङा तयार मुला। आङा, एदा ङाइ ङाच्‍छान पाङ्बा आहिन, चु म्‍हि ठिक आरे भिसी। अझै एसे विश्‍वास लबान मुला चुदा? ए तुरुन्‍त फेप्‍गो। एसे तिग चम्‍मान पाङ्सी तिनीधोना ङाइ सायब लबान मुबा? तिनी ङाला ज्‍योता आङा आहिन भिसी एसे तिग्‍दा पाङ्बा? ए खुरुक्‍क थिमना निउ। सुन्तली नाना, फ्‍याफुल्‍ला। फ्‍याफुल्‍ला, तिजा भियोरे खबा? नान्‍दा यागरगी ताम पाङ्तोःमुबा। पाङ्‌गोले तिजा? बमा आखउ या। पृथ्वीसे गेगी कुल्‍बा मुबा। चु चिठी पिन्‍गो भिसी। बोमो खाल तला दारेम तिल्‍लासे लुना। स्‍युगो या। ङा निउ नाना। निजी या। या। स्‍युगो या। या। दाबे खाला। निउ। पृथ्वी, एसे तिला सोचाब तबा ह्राङसे ह्राङदा? ए याखरकी सोखम्‍ला भिसम, ङाइ याखरकीन सोखम्‍ला। क्रासै क्रिङ्सै आथेजी खाल्‍से, तिङ न्‍हङरी मेला ज्‍वाला लुङ्सैनोन। क्रासै क्रिङ्सै आथेजी खाल्‍से, तिङ न्‍हङरी मेला ज्‍वाला लुङ्सैनोन। दुःखला बेलारी संसार थारेङ, दुःखला बेलारी संसार थारेङ, मिखलीला धारासे साबम्‍जी, मिखलीला धारासे साबम्‍जी। क्रासै क्रिङ्सै आथेजी खाल्‍से। दुःखला धिननम सुखरी तला भिसी चु तिङला न्‍हङरी एदा थान्‍जी। ओ दुःखला धिननम सुखरी तला भिसी चु तिङला न्‍हङरी एदा थान्‍जी। फुर फुर ताङ्सी गाते माया लजी, फुर फुर ताङ्सी गाते माया लजी। धनुषाला छोरङ फेट टाङ्जी, धनुषाला छोरङ फेट टाङ्जी। क्रासै क्रिङ्सै आथेजी खाल्‍से। गाते क्राला पापीला माया झिसी ङाला तिङ टाङ्सी ए निजी। ओ गाते क्राला पापीला माया झिसी ङाला तिङ टाङ्सी ए निजी। व्‍हात व्‍हात क्रोजी चु तिङ ङाला, व्‍हात व्‍हात क्रोजी चु तिङ ङाला। फेट टाङ्जी। क्रासै क्रिङ्सै आथेजी खाल्‍से। तिङ न्‍हङरी मेला ज्‍वाला लुङ्सैनोन। क्रासै क्रिङ्सै आथेजी खाल्‍से। तिङ न्‍हङरी मेला ज्‍वाला लुङ्सैनोन। दुःखला बेलारी संसार थारेङ। दुःखला बेलारी संसार थारेङ। मिखलीला धारासे साबम्‍जी। मिखलीला धारासे साबम्‍जी। क्रासै क्रिङ्सै आथेजी खाल्‍से। लिनुहोस् है शीतलजी। ओके ल। हेर्नुहोस् न पृथ्वीजी, मलाई नेपाली खाना निकै मनपर्छ। हेर्नुहोस् न, जति खाए पनि मनै मर्दैन। नेपालीको जस्तो खाना कहाँ पाइन्छ र? यो खानालाई विदेश लैजान पाउने भए यसको लागि पनि भिसा मैले यहीँ झारिदिन्थेँ। तर के गर्ने हेर्नुहोस् न, नमिल्ने। किन र? यतै बसे हुन्न र? दुई चार पैसा उता कमाउनुहुन्छ, बढी आनन्द यहाँ पाउन सक्नुहुन्छ। हेर्नुहोस् न पृथ्वीजी, आजभोलि मेरो मनले पनि त्यस्तै सोच्दैछ। यतै आफ्नो भूमिमा कतै मिहिनेत गरेर बसौँ जस्तो लागिरहेको छ। त्यही त म भन्छु, दुई चार पैसाको लागि मान्छे विदेश जान्छ। विदेशमा गरेको दुःख यहीँ गरे भने पैसा यहीँ फल्छ। हो पृथ्वीजी, म यहीँ नेपालमा बसेर नेपालीहरूको सहयोग गर्ने विचार छ। शीतलजी, तपाईँको विचार देखेर मलाई खुसी लाग्यो। हेलो, ज्‍योज्‍यो फ्‍याफुल्‍ला। फ्‍याफुल्‍ला। तिनी खाह्रङ् लसी जिजी? घोडगी खुसील तमुला आङा। चु 29 गते ङाला ब्‍याह तबा किन मुला। सुन्दलीदेन ङाला। ए हिन्‍ना, चु खुसीला ताम हो नि। पेमादेन ए, योना खउ है। ङाला खुसीला धिन मुला। तला, तला, ङा जसरी तसैनोन खला। दोःसी ढिलो आलउ नि। ल, ल, तला ङा खला। जन्‍तीला धिनीरी ङा गाते खुसी तला कि? या, या। ल, ल। थान्‍गे ल। या थान्‍गे। ए, ह्राङ फेप्‍खजी? अँ, पाङ्‍गो तिल्‍दा? चु 29 गते पृथ्‍वी ज्‍योल्‍दा विवाह तबान मुला रो, य्‍हाङ छिटो निगे ला। थामुला एला ज्‍योल्‍दा बिहा ङादा। तर ए निबा आहिन। तर ए निजी भिसम काङ या क्‍युच्‍छी थाला ङाइ। ङाला ज्‍योल्‍दा विवाहरी निबारी खाल्‍से रोकब लला? ङा निला निला, ना मुसे रोकब लला, ना गङसे। ङाइ काला ङाइ। ए मी खाह्रङ्बा म्‍हि? जहाँ दम्‍मा निसे खालैला सुख आम्राङ्बा। तिनी रान्‍दे ए चु दिमरी सिनोन तोःला, तोःला। लुप्रे साले। नमस्ते सौभाग्यजी। भइहाल्छ नि, 1000 पिस नै हाम्रो थाङ्का फिनिसिङ भइसक्यो, होइन? अस्तिको लटमा तपाईँले पैसा थोरै पठाउनु भएको रहेछ, होइन? हुन्छ, हुन्छ। किनकि यही 29 गते मलाई धेरै पैसा चाहिएको छ, त्यसैले सौभाग्यजी पैसा चाहिँ नअड्काइदिनु होला, होइन? किनकि मलाई धेरै समस्या छ। हुन्छ, पछिको लटमा तपाईँ राख्नुहोस् न पैसा। हुन्छ, भइहाल्छ। Okay, by. पृथ्वीसे चु 29 गते ब्‍याह लैला मुला, चुरी य्‍हाङसे फाइदा उठाउला तोःला। थे पृथ्वीथेन ङाला हिसाब किताब पिन्‍तोःबा बाँकी मुला। चुन 29 गते ङाइ जम्‍मान हिसाब किताब पिन्‍छैला मुला। एला जे आहिन, ङाला जिन्दगीला सवाल मुला, सुन्तली खाल्‍ला आहिन, ङाला हिन्‍ना ङाला, ङाला बाहेक अर्गु खाल्‍ला आहिन। जोसे सुन्तलीला ब्‍याह लला थेला काल योना हाला। एसे केटाकादे ठीक लबान लउ। न्‍हङगर थेसे तिनी म्राङ आम्‍याङ्‌गै। ओके पृथ्वीजी, रमाइलो भयो, खुसी लाग्यो। अब म जाने बेला पनि भइसक्यो। उताको काम सिद्धाएर फेरि फर्किन्छु, अनि भेटौँला। माया चाहिँ नमार्नुस्। हस्, हस्, हस्। कहिलेकाहीँ फोन गर्दै गर्नुस् न। हुन्छ। भेटौँला नि फेरि। ओके। ङाला मायारी तिला कमी मुबा? हर पल हर क्षण ङा थेलान यादरी टिमुबा। ङाग्‍यामसे तिला चिजला कमीला महसुस लजी? आखिर ङाग्‍यामसे तिला गल्ती तजी थेह्रङ्बा? सरी पृथ्वी ज्‍योज्‍यो। नानाला तर्फग्‍याम ङाइ माफी ह्रीला। नान्‍से जाना जान चुह्रङ् लबा आहिन। नान्‍ना स्टुडेन्ट भिसी लाग्‍दिबसे थे बाहिर निबा हिन्‍ना। नान्‍से ह्राङदा चिठी ख्‍लातन मुला। चुदे चुरीन ङाइ तिले सेम ल्याखम्‍ला? जब धिनधोना सुन्तली दोःसी आखा, थे धिनधोना ङाइ रुङ्सी टिला। पृथ्वी ज्‍योज्‍यो, ह्राङ यागर गिजे आहिन। ङनी मुला नि ह्राङला छ्‌यामरी। ज्‍योज्‍यो, इन्गेजमेन्ट आतसै ते लसै य्‍हाङला थाङकाला वार्षिक उत्सव ज्‍यना लसी मनाब लागेले। हिन्‍ना ज्‍योज्‍यो, ह्राङला सेमला ताम ङाइ घोबा मुला। ठिकन मुला। एनीगदेसेन थेह्रङ् भिले भिसम तला माले। ठिकन मुला। नमस्कार। मोडर्न आर्ट थाङ्का सेन्टरको वार्षिक उत्सवमा पाल्नुभएका सम्पूर्ण व्यक्तित्वहरूलाई हार्दिक स्वागत गर्दछु। सर्वप्रथम प्रस्तुत छ एउटा रमाइलो गीत। Please, come on. Oh, shit. Any problem? No problem. Please once more. चु सेम ङाला तुलबुल तजी एला मायाला ह्राङसे। गङस्‍योङ थासी ब्राइले दारेमा ए ङा ढिक्‍सी भ्‍याङ्‍से। गङस्‍योङ थासी ब्राइले दारेमा ए ङा ढिक्‍सी भ्‍याङ्‍से। स्‍याइले। स्‍याइले। मर्नी भिसम चुङ्सी पिन्‍ना तेन्‍सी बोर्ला खन्‍री। Come on, everybody. मर्नी भिसम चुङ्सी पिन्‍ना तेन्‍सी बोर्ला खन्‍री। All right. Oh, shit. La, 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 la. Oh. एला सेम जैलेन ताङ्सी टिजी। खाइमाम टिला मायाला जङरी खाइमाम फ्‍याङ्सी भ्रला। एतेन ङाला मायाला मेन्‍दो सरकै जुकु जुकु टिना। जम्‍बुलिङला म्‍हि ल्‍हुइ ग्‍योङ्‌सेन ओन्‍छेन चोक चोक भिना। जम्‍बुलिङला म्‍हि ल्‍हुइ ग्‍योङ्‌सेन ओन्‍छेन चोक चोक भिना। स्‍याइले। स्‍याइले। मर्नी भिसम चुङ्सी पिन्‍ना तेन्‍सी बोर्ला खन्‍री। Please, come on. मर्नी भिसम चुङ्सी पिन्‍ना तेन्‍सी बोर्ला खन्‍री। Okay, dear. Oh, shit. La, la, la. Oh, oh, oh. दाइ, प्लिज। ढोका खोलिदिनुहोस् न। पेमा, ए चुदे निस मुला भिदासी। हिन्‍ना, ङा पापी हिन्‍ना, पापी। पैसाला लागिरी एन्‍ना, पैसाला लागिरी। गोजी। पेमा। एनोन खबा आहिन ङाला दिमरी। ङालान दिमरी खसी ङादान थर्कब लबा एसे। थेनोन ङा ह्रङ्‌बा पेमादा। जम्‍मान चिज जिन्दगीरी पैसा हिन्‍ना, पैसा। पेमासे पैसाला लागिरी जेनोन लला, जेनोन। गोजी। पृथ्वी ज्योज्यो। ज्‍यबा ह्राङला म्‍हिसे, ह्राङला म्‍हिङासे फेरी केबा किन्‍ना। माहिन। लास्‍सो जेठु सा। पैसाला लागिरी जेठान मी तिला। ह्राङदा जन्‍म पिन्‍बा आबा आमानोन चुङ्बारी खम्‍बा ङाइ। हिन्‍ना, पेमा हिन्‍ना ङाला मिन, पेमा। ए केटा चुगु, पुगो सालेदा। एसे मालतीदा दुःख पिन्‍सम पिन्‍जा। एसे ङाला जिन्‍दासे भ्‍यान्‍जी आहिन? ङादा माफ लसी पिन्‍गो। ङाइ पैसाला लागिरी ह्राङला म्‍हि खाइमै ङोआसेनी। जेठान साहब, ङादा माफ लसी पिन्‍गो। माफी ङादेन आहिन। ङाला आङा मालतीदेन ह्रीतोःला एसे। हिन्‍बाम ङा माफीरी त लायकला म्‍हि आहिन। यदि एसे खम्‍ला भिसम ङादा माफी लसी पिन्‍गो। पेमा, तिग लबा चुह्रङ्बा? आखिरी एसे तिग्‍दा लसी ङा कुटिसी चिमुबा? निगे, दान्‍से य्‍हाङ चुरी चिसी आत, य्‍हाङ य्‍हाङला दिमरी निगे। ज्‍योज्‍यो, एनी इन्‍ना दिमरी निजी। ह्राङनी ज्‍यना लसी धन्‍छ्‌यागो।